अब कस के उखाड़ लू। अरे तरवा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे ई बात न कहे के भगत जी के पछुए खोल दे तू वही नु खोल देला हम खोल देनी तरवा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे भूतावा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे तो के गोर के डाइनी जदुलिया दिल बाछी डोइनिया डोइनिया हमारे हो जो तरवा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे तरवा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे के गोर के डाइनी जदुलिया दिल बाछी आई खरा के गोर के उड़ावा दिल हो दो खरा के गोर के डाइनी जदुलिया दिल बाछी तरवा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे तू तरवा पर के भूतावा रे भूतावा खजूरावा पर के रे भू खरा के खरा के गोर के डाइनी जदुलिया दिल जगी करता के बोली चक्कर के पुजाई आय अगल बा चली तो कमन फूल फूले लाहो लहा लोह कमन फूल बरथ सजलू हे अरे ई थोड़े मानिए तो कमन फूल फूले लाहो लहा लोह कमन मैया हे कवाना फूलावा लूरे लो भाई सेवा खावा तोहारो बाटा जो हवा है मैया हे कवाना फूलावा लूरे लो भाई सेवा खावा तोहारो बाटा जो हवा है कमल फूल सुरेंद्र जी लाहो चमन फूलवार सजलू हे कमल फूल फूले लाहो कमन फूलवार सजलू हे मैया हे सेवा खावा
तू न जानलो ए तू कहला बोलोले हमर के ए तू हमें ना चिन्हत रे ए हम है ब्रह्म बाबा ए तू बार-बार बुलावलिस लेकिन हमर चढ़ावना तू ना देवलिस सरकार अपने के चढ़ावना का बा ए तू न जानलिस ए एगो लगावटा और एक चिलम गांजा हमरे के दे दिए बोल चढ़ाई रे चढ़ा देव सरकार। ए तू बार-बार कहले कि हम तो है चढ़ावना देहब लेकिन तू हमर चढ़ावना ना देवलिस ना सरकार सब पे दे ठीक देबे नु हाँ। ठीक हौ भजन बोल हम जा तरियो जय पाटे माता जी। ए भाई क्या बात है भाई? तू यहाँ ए भाई देखा हाँ कहे के मतलब यहाँ का हल्ला गुला बेल बाओ ए भैया कहा ए हल्ला यहाँ सुखल भगत के टेका लागल भैया। सुखल भगत के टेका हाँ हाँ भैया झराई फुगाई करलन पूरा झराई फुकाई। अच्छा ए भाई कहा हम बिफ्ती के मारल बारी आय बिफ्ती के मारल बारी अच्छा हम भाई खाएला कहला एला इनका से भलाई हो न जाए हाँ रो मत भाई भलाई हो जाई। देखल हाँ ए बड़ा के 6 महीने शादी भेला भेल एगो के 6 महीना हाँ कगो मेहरारू हवा हो दूगो दूगो हाँ झाड़ के नाम आ एगो 3 महीना भेल मर साला रे एगो के 6 महीना एगो के 3 महीना आ 9 महीना से बउआई बनी लेके बट साला रे एगो 3 महीना शादी के बेला एगो 6 महीना 9 महीने से बउआई तरह काहेला भगत जी ठीक बारन भगत जी पूरा टाइट बारन टाइट बारन का कहला कहा भाई रोआ ना कहा बात कहा एकरा से पहले कहली एकरा से एकरा देश से बाल बच्चा न भेल अच्छा ओकरा बाद में है बुढ़िया से कहली अच्छा तो यो बुढ़िया से न भेल अच्छा आ कहलो देह में न ठेकनी दुनु गोरा का ए साला ओकरा से ना भेल ना एकरा से भेला दुनू गोरे का देह में ना ठगबे बाल बच्चा कहाँ से हो जाई रे बाल बच्चा कहाँ से हो जाई तो एगो बात कल जाओ हाँ हाय भगत जी से बाल बच्चा हो जाई ए भगत जी से हो जाई अरे भगत जी देखिए तो हो जाई देखिए तो हो जाई हाँ एकदम हो जाई ये से मेरा राम किसी हाँ है सवेरे सवेरे अच्छा छुट्टी ले लू हाँ तो 2 लाठी मारा ले अच्छा आ 4 लाख गन के ही मारो ले मतलब तीनों में दोनों मिला के 7 लाख हो 7 लाख आ एको को बाल बच्चा ना आ भेल एको को बाल बच्चा ना बाकी हमर आर्दवाई खूब बढ़ले तोहर भाई हो यारू से पिटाइला पर आर्दवाई बढ़ले भाई हो कह बिहान मारो बाल बच्चा हो जतन अच्छा ये पक्का हो जाई हो जाए पक्का हो जाई अच्छा तो भगत जी कह दिए कथी कह दिए रे और बाल बच्चा ए धागा जी ना कदी है हम देखभाल कर दे जंतर दे अच्छा। तोरा जे हंसई रोई आल बड़ा यहाँ से हंसई चल जाबा यहाँ से हंसत चल जाए हाँ अच्छा तू हेने साइड होका भाई भाई तोरा में रह बारी ए भाई जे पर से हाथ हटाबो मैंने पूछा था नहीं तोहर में रह ओ तो साइड से पूछा ना कोइलो हम जे पर हाथ धरबे ना मोर साला रे आल बारे मेहरारू के देखावे कोई देखे हाथ न धैले एगो काम करे हिन करे का होने ले जा भाई ओ भाई हां बोलल जाओ भाई मेहरारू तोरे बारी ए भाई देखा तो चल जाम लेके चल जाम तो लेके चल जा जो तो फिर हाथ काहे धरतानी देखा त कहता नहीं और अब मेहरारू बारी अच्छा माने हो जाई नु ए एकदम हो जाई भगत जी से भगत जी से होई कि भगत जी झाड़ अच्छा तो ठीक बा जाओ
चिल्लाए बा तू हेने पंजा में आओ ना बैठला शर्ट कर ना बैठाइला फिर चिल्लाए बा तू हेने तू बैठा होला तू हेलंग बैठा ए भगत जी उखाड़लन उखाड़ेला माने दे पर उहे बातवा नु कर बैठो तू हेलंग वाह गुरुजी हाय एकरे में तो नहीं होई एक में पहले बा पहले हिंके के देखल जाओ हाय धरा पहले तोरे देह पर मंगावल जाई एगो बात सुनल जाओ का हमरा में कथी गड़बड़ी बा तोरा में पहले तोहे चेक कर लियाई ओकरा बाद लोग के चेक कर नहीं खे तो पहले चेक कर ला तो कथी में गड़बड़ी बा से ना चेक करिए मतलब तोरा देह पर जबानू मतलब चेक कर जाई त कहीं तोरा देह पर कोनो देवता होए तो कहीं उखड़ गए तो तोहर चेक कर जरूरी बा कि ना ना तो बाबा हां हां बैठा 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 भगत बैठा के उखाड़ल जरूरी बा फिर दे पर हां बैठा होला तपेली फूल फूले लहो लहा लहा चामेली फूलवारा सजलू है बेली फूल फूले लहो लहा लहा चामेली फूलवारा सजलू है माया है वो रौला फूलवारा लूले लो सेवा खावा तोहरो बाट जो हवा है अरे बेली फूल फूल कहला सजलू है माया है गोलाल फुलवारा लूरे लो भाई सेवा खावा तोहरो बाट जो हो फुलावा फूल लीरे लो भाई सेवा खावा तोहरो गुरुजी आए के कर गया विजय के कर तू ना जानता रे है तेरी भाजी के खैतारी पहले ई त हमरे के कहता जा तेरी भाजी के ए भगत जी पूछे के बड़ी ओए तू ना जानता रे हम के बानी है तेरी भाजी के त कहत रे तेरी भाजी के के बानी सरकार हम सुरेश मतो के औरत हैं ए भाई ए भाई कौन गलती करे रहले न हम ना छोड़बो ए सरकार का गलती ना गलती बहुत कैले बारी का हमर चढ़ावना तू ना जानता रे कथी चढ़ावना बा हमर चढ़ावना जी सर कहिया से ही सबर लिख देवेला बाकी हमर चढ़ावना ना देली कथी से कर ले रहा अभी सकर ले बारी ये अब की ना दी दे बिना ले ले छोड़ब ना कथी से कर ले बारी की बेगर ले ले छोड़ब ना हमर चढ़ावना जान दरो का चीज का बा? न मांस खाइले न मछली खाइले हम अपने भगत बारी हमर चढ़ावना हमरा मिल जाई छोड़ दे तो हमर चढ़ावना कथी है खारा मुर्गा एगो पाउच एगो बात कही सरकार न रउआ मीट खाइले न मछरी आ रउआ सुरेश महतो बहु बारी आ रउआ रहिले कहाँ रउआ रहिले कहाँ मोरी में मोरी में मोरी में अरे नाम का बा
हमार देखल जाओ हमार नाम किरकिटही देवता सुन लिया सरकार रउआ लोगन ने बात के ई सुरेश महतो बहुबार आ इनकर नंबर किरकिटही देवता इनकर चढ़ाव ना कादो उमार ना पटावली ना आ भोर में काथी पटावली उ न जुटी तो हमरा मुंह में पटा दी चढ़ावना दे दी का करी भात बनाई मार चादर पसा दी और लेके हमरा मुंह में डाल दी चढ़ाना का पूरा हो जाए ना काम छोड़ब ना देवता अगर उ सुन अभी घरे रहता तो एको बार साले भेंट आगे रहता लेकिन घरे बारन की ना बारन ई बात नहीं की जने इतना मार मारी है उनकर मेहरारू ऐसा काम करिए ना दिल तो हम छोड़बे ना करो ना छोड़बा ना ओ भाई भाई का हो हे मेहरारू के काथी नाम है कर नाव से भेटी थल जाला एकर नाम बा काजल आहे कर बिलबिस्ती अच्छा हे कर ससुराल एकर ससुरार शादी करे गेली ससुरार के गांव हम भोर पर आ गेल बा आहे कर हई उ तो भागल आवत रहे तो हम रास्ते पर से पकड़ के ले गेली ओ भाई ना जाने तारी ना ओकर नैहर कहाँ बा कहाँ ओकर ससुरार बस सिसुआ में आई हमरा से ही छल करत रे एकर ससुराल सिसुआ ह ओकर नाम बेदमिया है इले हमरा से छल करत रे हमरा पत्र में लिखा गेल हम मंत्र पे पकड़ लेली आहे कर एकर ससुराल है बांस घाट अच्छा हनु आ एकर नाम का मालूम बा एकर नाम है पार्वती देवी समझली एकरो को पकड़ ले लिया अच्छा हाँ ठीक बा भगत ये दोनों पकड़ा गेल और तू यही लिखा रहा तो ले ये लोग के देह पर हम अपन मंगा के चेक कराई तारी का हमरा के अब छोड़ दिया वो कहला अब हम जाइले आ कही एने से छटकी त तोरा देह पर आई एगो बात सुन जाओ हमरा देह पर से हटा दिया आ यही दोनों हमरा औरत के उखाड़ल जाओ देह पर ए कहां से अधका पारी आए ये अधका पारी कहां से ले आईली है ई जाना तनी हाँ ई हई जे बानु हई हाँ कहो हई दोनों आदमी सुरेश महतो के लागल है हई लोग सुरेश महतो के लागल है तोहर नाम बात सुना ना भाई का उनकर एगो साली लगी अच्छा आ एगो मेहरारू लगी तोहर नाम कथी बा भाई हमर नाम हाँ भिखारी महतो अब भाई तो है तो सुनिए कि भिखारी महतो के बहिन आवे इस सिसुआ बसंत में बसल इनका नाम बेदमिया बा ना तो गलत बा तो गलत बा अपने मने अच्छा सुने तोरा सामने उखाड़वावे को तू कहला नु के एकरा दे पर उखाड़ हाँ हाँ ठीक बा हाँ तो ठीक बा उखाड़ तो छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे हो जाए छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे हो जाए छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे हो जाए छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे हो जाए ताई रे छैया बार गोसाइया खेले जुआ हो
खेले जुआ हो बा। छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे होगा अरे छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे होगा दुलरुआ खेले जुआ होगा अरे छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे होगा छोटी मोटी तुलसी के गछिया भुइया लोटे होगा अरे ताई रे डाया पैर दुलरुआ खेले जुआ होता ताई रे छाया पैर दुलरुआ खेले जुआ होता ओ बाप रे बाप हमरा मेहरारू के तो दांते काट के मुआ दे लग रे दादा ई दांत काटवा भगत बारे बाप रे बाप ओ भगत जी अरे बाप रे बाप ए, तू कौन बने ओकरो के काटे के तू कौन बने बेदमिया बाबू कहाँ खड़े हुए हमरा मेहरारू के दांत काट के मुआ लग सिसुआ कहाँ धैले के सिसुआ पुल पर काहे धैले के सिसवा पुल पर घर लाइक के साथ ना करे आए सब आय सोने से लेके ना रहे ओ भाई में पहुंचल लियो करे काहे ना सनेस लेके गेले रे गेरलियो आय गेरलियो काठी लेके गिरा सने काठी चिउरा के सार लाई आय सब लगे रली तू तो कहता ही कि बोलो सब चीज लिया लग एगो चीज ना लिया लग एकरा लगा दो 1 दर्जन केरा ना लेके आइले भगत जी हाय बोल पाकल न रहा पाकल ना रहे तो कच के लिए आते कांच नानू खा ले तू कहता हम भैया कांच लिए तो सब्जी निर्ती या ओकरो के खियाउती बोल एगो बार छोड़ा ई जानै तेरे के देह पर से कब हटी कब हटी आय कब हटी चिवरा लाई ना ले ना हटी अच्छा एगो बात जानै तेरे का ई कहता कि हटम क हमर भैया सटिए तब कथी कहता कि हम हटम कब हमर भैया सटिए तब अब मिलावा हो भाई ई तो साला भगत ऐसा ना बात बोल दो बॉबी रे हमने के देख 10 ओ भाइयों का एने आओ बेदमिया कौन रहे हो फिर बेदमिया के नाम ले लो कथी भगत जी ऐसा मंत्र मरिए ने तही से अगर ना पता बता ऊ रहे कमन की तोरा के इतना परेशान कैले बा बेदमिया तो हम बहिन जाओ साले त चिवरा के सार काहे ना ले गेला कि तोरा मेहरारू के पुठियाले बा ओ हमरा में हां तोरे बहिन हमारी ए भगत जी हाँ राव नाम सुखल भगत था हाँ बहुत कार्य आयल बहुत चल गई हाँ हाँ हमरो सर के दर्द बढ़ गई अच्छा लेकिन एगो का दुखियाली आइल बिया का दुखियाली आइल बा ऐसा दुखियाली बा हाँ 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 कि वो अपना हाथ में लाश ले ले बा ओकरा लाश का बदबू से ऐसा लगा था कि ओकरा पजरा न आई लेकिन वो कहता कि हम सुखल भगत के पास जाए हाँ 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 लाख मना कैनी है लेकिन मानल है ना वो आ गइल बार ठीक बा तो के बैठावा हैला 5 बेर उछलूं के यहाँ रखा देखी तब गना शुरू जय देवाला दातन हो
ए ई त लाश लियाल हो साफ मुआ के हलो ए लाश लेके आल बा ए इधर सड़ा के लाश ले आल बा ये बहुत दुखियाली हो ये 12 बरस के लाश सड़ल हो बोले सही हो हाँ भगत जी बोल एकरा के तू यहाँ से ले जाओ कुड़ खेत में इसको धटका दो यहाँ से 7 समुद्र नदी पार करके तोरा जाएगा हो तो नेतापुर को घाट है वही नेतापुर घाट पर तोरा जाएगा हो तो बोल तू ही पार कर जेबे ठीक भगत जी जब कहा तनी लेकिन वहाँ तोरा बेटा तो एगो नदिया धोबे वहाँ जाई है तो तू अपन नाम पता सब बदल दी है तू अपन नाम रखिए माधुरी और जब वो नदिया पूछी क्या है वहाँ जाके तोरा मौसी के नाता लगावे के बा नेतिया पूछी क्या है हमरा बहन बेटी दहेले देखे तू जाके वहाँ कही क्या है मौसी तो हर शादी हो गई तो हमरा माई के जन्म भइल हमर जन्म भइल तो हमर माई मर गई तब जाके वहाँ तो नेतापुर घाट पर जाइहा 7 समुद्र पार करके वहाँ नेतापुर में सब सफल तोरा हो जाई ये लाश ले जा कूड़ खेत में दफना दा तब यहाँ से अपन भेष बदल के तू वहाँ जा सकलू ठीक बा भगत जी ठीक बा तू एक ले जा कुड़ खेत में और दफना दा तब अपन भेष बदलिया तब यहाँ से तू नेतापुर घाट पर जइहा हेलो हेलो